एक्शन। एक बार बताओ तो मीना, तोरे हरकत ल देखे तो मोर दाई, सॉरी। कैसे पटाऊं? एक मिनट। झन डारबे, चाप दिही केकरा, बिला महा झन डारबे, चाप दिही केकरा। अइसन में छर्रा बैठे हंव रे, बुढ़वा बुढ़वा मुड़ के डोकरा, बिला महा झन डारबे, चाप दिही। तोरे होठे गुलाबी, तोरे नैना शराबी। तोला भरोसा मोर मया के हवे रे। अरे दादा रे, ये टूरी तो झम दिखत हे। पटाहूं यार, एक पटा के रइहूं मैं। कुछू हो जाए, पटाना हे मानी पटाना हे। तोरे मया के गोरी बंधना में मैं हाँ, अइसे बंधा गे प्रेम पीरित मा मैं हाँ। सुख के टूरी झम दिखत हे रे, माँ कसम। एका तो किसी भी हालत से मैं लाइन म लाहूं। देख कैसे गोड़ का लगर लगर, लगर लगर, घसर घसर के धोवत हे, माँ कसम। देखते ही इसको तो ना मैं ऐसे नहीं पटना। रहो तो थोड़ा गोटी ओटी में मारे दे। बड़े लगत हे, मुड़ फूट जाए का। अरे का हे रे? Oh, no, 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 no. तैं, अरे, ऐसे कमीना, तोरे, तैं काहे मार देस मोला गोटी? ले ना, मार दियो तो का हो गयो? थोड़ा तो। रुक, मैं अपन दाई ला बता। अच्छा, सुनो, सुनो, झन बता। अरे छोड़, मैं अपन दाई ला बता। झन बताबे। आए नहीं, ये पड़ जाए लगत हे, फिर चलना चाहिए। आज तो टूरी के पटाना हे किसी भी हालत से। फिर कैसे पटाऊं? अरे, तोर आँखी का नहीं दिखे का? ते रद्दा ल कैसे बहारत हस ओ? तो रद्दा हे, मोर गली कैसे नहीं बहार? ए रद्दा को तो कब बहारे चाहे भीचे मिलिस हे। हाँ, तो बिहान होय तो बहार। सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ, सुना ना। ओ दिन गोटी मारे तेखर बारे में का ख्याल हे बताबे? कुछ ख्याल नहीं है। भारी मटमट है नहीं तो। लेना, लेना, वो पड़ जाओ, पड़ जाओ। अरे मैं नहीं पढ़ूं। मेरा लोग कहीं के जा। बहारों फूल मेरा महबूब आया है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। ए, तैं कैसे करथस? हाँ? आज तो बम दिखत हस ओ। झपाए कस करथस, शरम नहीं लगे तोला टूरा? झपाए के लेक दिखते हैं तो झपा जात हूँ। तोर बहुते हो गे। अउ कतेक दिन ले देखा, बता ना। छोड़, मैं अपन दाई ले बताहूँ। अउ कतेक दिन ले मैं तोर आघू पाछू घुमाऊँ कुकुर बरोबर। अच्छा, अपन दाई ले बता के जा, तोर बहुत हो गे। झन, सुन ना, सुन ना। ए, सुन, झन बताबे, ओ झन बताबे। अरे छोड़ ए टूरा, मैं जात बताहूँ। ये अपन दाई ले बताहूँ कथे टूरी, एखर दाई तो बहुत बड़े डायन किसम के हे, लड़ंकिन हे। हे भगवान, बचा लेबे, अपन दाई का तो झन बतावय, महूँ कुछ ज्यादा छेड़खानी कर दिए हँव। झन बताबे रे टूरी, चल देखे जाही, महूँ बिमला लंग डेरा जाही कथों। मैं बिमला कन डेराने वाला हूँ ना। दाई ओ दाई, कहाँ हस ओ? दाई। का होगे वो? मोला परहा टूरा मोला रोज छेड़थे वो। मैं स्कूल जाथों त छेड़थे, घूमे जाथों त छेड़थे, कोई दुकान गेथों त छेड़थे। मोला परहा जो गली में घूमथे वही है? हाँ, हाँ। का का कहत रहिस तोला वहाँ? अरे, पढ़बे धन नहीं कहिके ऐसे बोलत रहिस दाई। हाथ भी पकड़े रहिस तो? तो केती हा, टूरा हा केती? रुक रे, लपरहा तोर बना, थोरे ते जा तक घर में आ, टूरा लपरहा के ना। कैसे रे? कैसे रे? कैसे रे? तैं चस रे लपरहा। बिमला, का हो गो बिमला? मोर बेटी ला काली जुआर 2 दिन, 3 दिन हो गे, तैं काबर करत हस? मोर से पंगा झन पे नहीं जाना, कोनो ते का नहीं जाना। ए बिमला। का करबे रे लपरहा तैं? अरे घर बेटी हो, गांव भर में हो। तोर ऐसी कैसी करी? ए बिमला, कैसे? सीधा रे यहाँ, सीधा रे बिमला। अरे घर बेटी है गांव भर में। मैं लाइन मोर बेटी। ओ तोर बेटी का आदत नहीं जाने का, संसार जाने थे। का है मोर बेटी का आदत? बोला, बिहान लग बेटा। का है मोर बेटी के आदत का है? ये बिमला ते लंग जाओ, मैं डौकिन के मुंह नहीं लगा वो। तोर जैसन बिमला। तो छेड़े। अरे बिमला, बिमला। नहीं छोड़। ए बिमला। ए बिमला। बिमला। मैं गांव में मीटिंग सकेल हूँ, देखबे। मैं गांव में ना अभी दाऊ जी ले जाहूँ अउ मीटिंग में अरे जा, देख लो, हमारा ना लपरहा टूरा नहीं बिमला। ए बिमला। ले देख लेबे, आज गांव मीटिंग नहीं सकेले तो मैं हूँ लपरहा टूरा नहीं, देख लेबे। नमस्ते सरपंच साहब। नमस्ते, का होगे बिमला? अरे, मोर टूरी आए हे शहर ले। हाँ। 3-4 दिन होगे आए ओला। ठीक। अरे, गांव में हे वो लपरहा टूरा। हाँ। वो 3-4 दिन होगे मोर बेटी ला रोज छेड़त हे। अरे। आज गरज ला ठठाए हंव आज। ठीक करे हस। बहुत ज्यादा ओकर अत्याचार बढ़ गे हे लपरहा टूरा। गांव के सब टूरी मन ला छेड़त हे साहब। बहुत, बहुत, बहुत। मोर बेटी शहर ले आए, ओहू ल छेड़त हे। मोर बेटी रोत रोत मोला ये तो बहुत गलत करे हो। चल तो। तुमन एक काम करा। हाँ, बता। गांव भर के पंचायत जोड़ा तो। बिल्कुल, बिल्कुल, चला। वो टूरा के लपराही बहुत बढ़त हे। बहुत बढ़त हे, बढ़त हे। नहीं, आज ओकर फैसला आज करब आज। हाँ, हाँ। कर दिहा, तुम्हारे पाँव हाँ, पड़त। नहीं, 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 फैसला आज ओकर होके ही। हाँ। चला। लो, मैं जात हूँ, तुमन वो करिहा। हाँ, चला, चला, मैं फैसला आज करवात हूँ आज। चला, ठीक है, हाँ। कोटवार का फोन लगात हूँ मैं। हाँ, कोटवार। हाँ भैया। हाँ, मैं सरपंच बोलत हूँ मैं। हाँ। ले आ तो, मोर घर आ तो। हाँ, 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 हाँ। हाँ, ले आ, जल्दी आ। हाँ। अउ सरपंच, बुला रहे का? हाँ, बैठ, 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 बैठ जा कोटवार। सुन ना। हाँ, बता ना। हमर गाँव में लपरहा हे ना, लपरहा टूरा। हाँ। ओकर बहुत अत्याचार हो गे हे। आज चल तो ओकर फैसला हो जाए आज। तो हांका पुरवा। जाते हैं हांका पारा, गांव में हांका पार। हाँ। अउ गांव के जो पंच हे ना, हाँ। अउ गांव के दू चार सियान हे, हाँ। वो जा बुला के इकट्ठा कर। ले ना, काकर घर होही सरपंच? वो बिमला घर में फैसला होय जी। कौन बिमला? बिमला हमर गांव के नहीं जाना चाहिए, ओकरे घर में आज फैसला होना हे। तैं जा ना, तो बुला के ला ना तैं गांव के। ले ना, ठीक। पंच वाला सब ला बुला लेबे, हाँ। अउ दू चार सियान का भी बुला लेबे। ले ना। आज फैसला होही लपरहा नंबर 1 के। हाँ। फैसला आज होकर गया। ले ना, ठीक है। हाँ, जा। जाओ, जाओ, जल्दी करबे, जल्दी बुलाबे। हाँ, हाँ। अरे, पंच भाई, बैठा, बैठा, बैठा। बैठ, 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 बैठ। अउ का, कैसे का कोटवार? कैसे का? बैठ, बैठ। एक काम कर ना, बता। वो अभी तक आए नहीं यार। हाँ। ठीक है। जाओ, लपरहा 1 का बुला के लेके आओ। हाँ। ठीक है। हाँ। ओकर दाई बुला के लेके आ जा। ले, ठीक है। जल्दी आ जा। हाँ। आओ। ले। ए, राम सरपंच साहब। राम राम सरपंच। जय राम, जय राम। राम राम। बैठ जा। हाँ। बैठ जा, बैठ जा, कोटवार, बैठ जा। अउ कहाँ लपरहा टूरा हो? कोटवार, ओहू ल बुला के ला ना गा। ए, बुला के ला, रास्ता में है। ज्यादा कर घाव तो जल्दी बुला के लेके आ। हाँ। हाँ, जल्दी बुला भाई। हाँ, बता तो, वो कैसे कहा था? लेके आ गए ना? हाँ। हाँ। बैठ बाबू, बैठ। बैठ, बैठ, बैठ बाबू, बैठ। ये सरपंच साहब, पालागी। बैठ, बैठ। कैसे बुलाना हम? हाँ, बैठ ना। बैठ ना, बैठ ना, बैठ ना। बैठ ना, बैठ ना। बैठ, बैठ। ले। बताओ सरपंच। ए बिमला, ए बिमला, ए बिमला, ए बिमला। हमन फैसला करे आए, तुमन कैसे करत हो तुमन? हाँ। तुम्हारे खाई नहीं साहब, बच्चा बोला। देख ले बिमला क्या है। शांत रहा पहले। शांत रहा पहले। ना, बैठ, बोले हम तो बैठे लगे। लबराही फिर शुरू हो गए तो। तो लकड़ा में मार रे अभी। ए बिमला, बैठ, बैठ, शांत रहा। नहीं, नहीं, शांत रहा। मैं फैसला करता हूँ। देखे सरपंच साहब। लेवा, लेवा, पहले सुने था काकर, काकर, काकर बात है, काकर, फिर फैसला करबो जी। बैठ, शांत रहो। हाँ, चल बताओ जी, का का बात है? मोर बेटी शहर ले आइस हे। ठीक। मोला बोलिस हे, "दाई, मैं घूमे जाहूँ।" मैं बोला, "जा बेटी, घूम के आ जा।" ठीक। त ए हर ओला छेड़े ल भिड़ गे, हाथ गोड़ धोए बर गिस त वहाँ पथरा मारत। घर के आंगन में बाहर नहीं बाहर रहे तो ते चुपचाप रह जा, मत बोल, फैसला कर ना। शांत रहना। शांत रहना है। आज बिहनिया जो है कॉलेज जात रहिस स्कूटी में, त वहाँ ओला छेड़े ल भिड़ गे। ओ टूरी रोज रोज मोर कना हे। ये तो दाई, ओ लपरहा टूरा मोला छेड़त हे। ये तो बहुत गलत करत बाबू रे। एक टूरी है, उसे एक टूरी तो बुलावा। कहाँ है ते? का करबे मोर टूरी बुला के? लपरहा कहीं के। टूरी है, घर इसमें है। ले, ले, टूरी को बुला पहले। बुलाओ टूरी का। तभी जा भाई कोटवार, बुला के ला तो। हाँ। ओ घर में हवे, जा बुला। बुलाओ बाबू। बेटी ले बुला। ले बुला अंदर, कमरा अंदर ले। देख बिमला, ते मोला मुंहजोरी झन करे कर। ए, तो मत कर रे, मैं तोला गलत जमाना। ए, फैसला करे हैं, शांत रह तुमन। आन दे दे, देखे जाही। देखबे रे। ये दे सरपंच साहब। कैसे? ए, कहाथे तेला सही बात हे? हाँ, हाँ, ए टुरा मोला छेड़त रहिसे। स्कूल जावंव त। कैसे इशारा करत हस? ऐसे, ऐसे? अरे, मैं कहाँ कैसे? कैसे रे बाबू? देखे सरपंच, तुम्हारे सामने कैसे कैसे रे इशारा मारत हे? कैसे? हमरो सामने कहीं लपराही करे त भिड़ गए हे। ए, देखा। तो बहुत गलत हे बाबू, तभे तो गाँव में सब बोलथे तोला कि लपरहा, लपरहा कह के। तोर नाटक हो। ए, शांत बैठ। तरीका से बैठ। मैं बिमला नहीं छोड़ूंगी। शांत बैठ। मैं बिमला। फैसला हो गया। शांत बैठ, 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 बैठ। ए बिमला के देख। जय अपन तू संभाल ले। ए, शांत बैठ ना, तो लपराही बहुत ज्यादा होथे। फैसला करे हे ना, शांत गुरु जी रहा। एकरे बुलाए हो? सरपंच, हाँ, बता। कई चीज शिकायत हो गई, तो बहुत दूर लपराही बढ़ते जाथे। अच्छा। हाँ, बहुत कर का कहत हे, सुने तोर सामने में? अब हमरो सामने तो हे, उठ के खड़ा होथे, तो बहुत लपराही बढ़ गे बाबू, गाँव में। तो बहुत गलत हे बाबू रे। सही कहा था सरपंच साहब, मोरो ना बहुत ज्यादा गलती हो गई। हाँ, गलती हे, बिल्कुल तो हे, गलती मत करो आज के बाद इसना। अरे, आज क्षमा देना, तोला मैं क्षमा देहूँ? गाँव भर के टूरी मन ला छेड़ छेड़ के देख खिलौना समझे हस? सरपंच साहब मन, मोला तो गलती हो गई, वो बिमला कहाथे, अउ बिमला के ओकर बेटी कहाथे, सही बात हे दादा हो। तो बिमला, तहूँ क्षमा दे दे दाई, अब हो तो गई गलती। आज के बाद मोर बेटी दोबारा देखबे मत। नहीं देखो, अरे। बिमला नहीं देखो। मोरे बेटी नहीं, गांव के कोई भी बेटी मन ला देखबे मत। हाँ दाई, हाँ दाई, बिमला नहीं देखो। आज से इतना तो आज से कभी ऐसा गलती मत करबे। लेवा कोटवार। फिर दोबारा शिकायत मत मिले, सोच ले रे भैया। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, आज के बाद कभी मौका दोबारा नहीं ऐसा। ठीक है, ठीक है। अच्छा। हाँ, अच्छा, हाँ। देखो बिमला, अब आज के बाद वो कोई गलती नहीं करे। गांव में ऐसे भी लपरहा टूरा तो हे वो। हाँ। हो जाथे बड़े बड़े से गलती। ठीक है। हाँ। अउ तहूँ अपन रास्ता में आगे जाबे, स्कूल जाबे, ठीक है। कोई लड़का के देखना नहीं हे, चुपचाप अपन स्कूल आना जाना हे, अपन रास्ता में आना जाना हे, ठीक है। अब हमन जात हन, हमरो काम चल, ठीक है। चलो ठीक है, हाँ। हाँ, मस्त रहा अपन, ठीक है जी। हाँ। हाँ, बेवा ठीक है। हाँ। हाँ, चल गा।